అందరికీ శుభోదయం మరి ఇవాళ శ్రీ శంకరాచార్య విరచిత సౌందర్య లవలోని యాభై ఎనిమిదవ శ్లోకం నేర్చుకుందాం శ్రీ మాత్రే నమ అరాళం తే నకే సామాదత్తే कुसुम शर कोदण्ड कुतुकम् तिरचीनो यत्रा श्रवणपदमुल्लङ्घ्य विलसन् अपाङ्गा दिशति अरालं ते पालीयुगला अरालं ते पालीयुगला मगराजन्यतनये मगराजन्यतनये न केशा मादत्ते न केशा मादत्ते कुसुमशरकोदण्ड

दिसति सरसन्दानदिशा दिसति दिस सरसन्दानदिशा अरालं ते पालीयुगला मगराजन्यतनये अराळं ते पाळीयुगला मगराजन्यतनये न केशामादत्ते कुसुम शिर कोदण्ड कुतुकम् केशा मादत्ते कुसुमसिर तिरचीनो यत्रा श्रवणपदमुल्लङ्घ्य विलसन् तिरचीनो यत्रा श्रवणपथमुल्लङ्घ्य विलसन् अपाङ्गाव्यासङ्गो व्यासङ्गो दिशति सरसन्दानदिशा अपाङ्गा व्यासङ्गो दिशति सरसन्दानधिशाणाम् अराळन्ते पाळीयुगला मगराजन्यतनये न केशा కుసుమ శర కోదండ కుతుకం తిరచీనోయత్ర శ్రవణ పథముల్లంగ్య విలసన్ అపాంగ వ్యాసంగో దిశతి సర సందాన దిషణ తల్లి పార్వతి వంకరలైన చెవి తమ్మెలను చూచుటందు నీ నేత్రములు అడ్డమై చెవులను కూడా చే వాణిని అందరూ బాణములను ధరించి నీ చెవితమ్మలను పూవిలు కాని విండ్లని భ్రమయిద్దురు అనగా మనమని బాణాలు అని అనుకుంటున్నారు ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి నమస్తే